आ गेलियो हम नरहट नवादा जिला पत्रकार संगठन की ओर से प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन कयल गेल, एकरे में शामिल होवेले। और ई प्रतिभा सम्मान समारोह जे हलो नरहट प्रखंड कार्यालय के सभागार में हले। सब लोग देखो आल हथिन, हम भी आके अपन स्थान ग्रहण कैलिए। एक बाद सबसे पहले रविंद्रनाथ भैया जी के साथ साथ हम सब भी फ्रूट सलाद के आनंद ले लियो। धीरे धीरे सभा कक्ष पूरी तरह से एकदम नवादा जिला के पूरा पत्रकार और प्रतिभा संपन्न छात्र छात्रा और उनकर अभिभावक से खचाखच एकदम भर गेलो, काहे कि आज प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन कैल गेले है। फ्रूट सलाद के सेवन के बाद एक बार पुनः अपन स्थान ग्रहण कैलियो। इतनी मांगलो कुल कुल अमूल कुल एकरो सेवन कैलियो। ओकर बाद कार्यक्रम के दिशा निर्देश संबंधी फाइल ताइल हम सबके मिललो। ओकर बाद मंच संचालक राजेश सेवकर जी कार्यक्रम के शुरुआत के घोषणा कैलथुन। एक बाद उपस्थित अतिथि के कर कमलों द्वारा दीप प्रज्वलित करके प्रतिभा सम्मान समारोह के आगाज कैल गेले। सब अतिथि के नवादा जिला पत्रकार संगठन की ओर से गुलदस्ता, शॉल और मोमेंटो दे करके स्वागत कैल गेले। इसी बीच हिसुआ विधायक माननीय अनिल सिंह भी आ गेलथिन। इनको गुलदस्ता, अंग वस्त्र और मोमेंटो दे के स्वागत कैल गेले। मसीउद्दीन जी के भी अंग वस्त्र और मोमेंटो दे के स्वागत कैल गेल। एक बाद हमरा मंच पर आमंत्रित कैल गेलो संबोधन के लिए। मंच पर जे भी उपस्थित हथिन, हमारे माननीय विधायक अनिल सिंह जी और बीओ साहब, हमारे रविन्द्रनाथ भैया जी, साहू जी, अजय भैया, यानी जे भी साथी सब उपस्थित हथिन मंच पर और नीचे भी जे हथिन, और जे भी हमारे विद्यार्थी भाई बहन हथिन, सबके हम बहुत आदर करो, ये प्रणाम करो, ये सलाम करो, ये नमस्कार करो। ये बड़ी गर्व की बात है कि आज ये प्रतिभा सम्मान रखल गए पत्रकार संगठन की ओर से, जिनका कलम में जादू आई, जादू दो जादू मिलके बन रहे आज, एक बुतरू सबके जादू के कलम और एक पत्रकार के कलम के जादू, तो दोनों के जादू मिलके आज कुछ नया हो गया जा रहे नरहट में। कार्यक्रम के बीच में कंठ के तरावट के लिए तुलसी जी माजा लेके आ गए थे। एक बाद माननीय विधायक जी के संबोधन होले कि हमसे क्यों नहीं होगा, जब किसी और से हुआ तो हमसे क्यों नहीं होगा, कोई और अगर टॉप कर सकता है तो मैं क्यों नहीं कर सकता, अगर कोई और लक्ष्य तक पहुंच सकता है तो मैं क्यों नहीं पहुंच सकता। यह सवाल खुद से करना है और जवाब खुद से ढूंढना है, मेहनत और परिश्रम कर। और जब मेहनत और परिश्रम के साथ और जिद्दी इरादे के साथ जब आप लक्ष्य को ध्यानगत रखते हुए आगे बढ़ते जाओगे तो निश्चित रूप से टाइम लग सकता है, लेकिन लक्ष्य तक पहुंचने से कोई नहीं रोक सकता। और एक बाद शुरू हो गए प्रतिभा सम्मान समारोह, यानी मैट्रिक और इंटर में जे भी जिला टॉपर हलथिन टॉप 10 में, या जे भी हलथिन टॉपर, प्रखंड टॉपर, जिला topper, second topper, third topper, fourth topper, सबके अंग वस्त्र और मोमेंटो देके सम्मानित कैल गेले। आ जे नए एलथिन हल उनकर गार्जियन के देवल गेले। ओकर बाद अंत में सामूहिक फोटोग्राफी होले। एक बाद हमर पूरा टीम मंच पर पहुंच गेलो स्वागत के लिए। सबसे पहले सौरभ जी के, ओकर बाद अजीत जी के, सतीश जी के स्वागत कैल गेलो। ओकर बाद हमरो अंग वस्त्र और फूल के माला पहना करके स्वागत कैल गेलो। अंत में नरहट पत्रकार इकाई द्वारा लजीज व्यंजन के व्यवस्था कैल गेलो। मटन और भात, सलाद, पापड़ के आनंद ले लियो। ओकर बाद अपना अपना घर वापस हो गेलियो।